चल दई। मोर भाई करन ह कथे, दीदी, मैं राजा के काम म जात हूँ दीदी, 12 बजही मोर बर खाना लाबे किहिस हे। जात हूँ दाई, मोर भाई भूख के मारे तड़पत होही, मोर भाई बर खाना पहुँचा के आ जात हूँ। केते जंगल, केते झाड़ी, केते वन में जा, देख तो दाई हो, रेंगत रेंगत म अतिक घना घोर जंगल में आ गेंव दाई। इहाँ ले राजा के बंगला कतिक दूर हे, तेला मैं कभू देखे नइ हों दाई। ये रास्ता में कोई आदमी रेंगते ते पूछ लेतेंव कि इहाँ ले राजा के बंगला कतिक दूर हे कहिके, कोई आदमी घला नइ दिखे भगवान। आई, ये खड़े हे ते कोन ए दाई? ये गा ए भैया। का ए दीदी, का ए ओ? आई, तुमन दोनों कोई कोन हरो गा? हमन ल पूछे भाई। हाँ भैया। हमन दोनों कोई ये राजा सरकार के मुनीम ए। आई? अउ मैं राजा सरकार के सेक्रेटरी हूँ। सेक्रेटरी भैया। हाँ। उही राजा के बंगला में मोर भाई करन ह काम करे ल आथे गा? हाँ, आथे, करन नाम के लड़का ही हमर बंगला में काम करथे। कते कर कमाथे भाई? अरे ओ सेक्रेटरी। जी सर। काहे का हल्ला हो रहा है बे? ओ का है राजा सरकार, वो करन के बहिनी आए हे। मैं तुम्हें पहले भी बोला था ना, जब मैं कोई भी कार्य में बैठता हूँ हिसाब किताब में, तो वरना उस समय आवाज नहीं आना चाहिए, लेकिन समझ नहीं आता तुम लोगों को। का है राजा सरकार, वो ओकर बहिनी आए हे। किनका बहन है? कहाँ है, ऐसे कहिके पूछत रहिस। अच्छा, करण कौन है? करण वो हमारे यहाँ काम करथे। अच्छा, काम करने आते हैं, लेबर है। हाँ जी, अच्छा, सरकार। तो क्यों आए हैं उनके बहन? वो तिकला अभी नहीं पूछे हों सरकार। उसको जल्दी जहाँ से आया है वहाँ निपटा के भेज दो। अब बिल्कुल। वरना आवाज नहीं करना, ठीक नहीं होगा। बिल्कुल सरकार। सुना त दीदी। काय भैया? करण हा इहाँ ले बहुत दूरिहा काम में गे हे, कम से कम इहाँ से 5 किलोमीटर होही दीदी। भैया। हाँ। मोर भाई बर मैं खाना पहुँचा लाए हों भाई। हाँ। मैं खाना पहुँचा देतेंव गा। सुना त दीदी। काय गा? आज ते तोर भाई बर खाना पहुँचाए ले आ हस। हव गा। अउ तोर भाई अतना दूर में गे हे, जहाँ भयंकर घनघोर जंगल हे, बड़े बड़े जानवर हे, त ते टूरी प्राणी कहाँ उहाँ जा सकत? देख तो भैया, हाँ। रेंगत रेंगत मैं ओतिक दूर ले आ गेंव भाई। हाँ। अरे ओ सेक्रेटरी! बचा रहेगा। कहाँ मर गए बे? अजी राजा सर। जी जी राजा सर। समझ आता है कुछ बात? ओ का हे सरकार, ओ बासी लाए हों, त मोर भाई करा पहुँचाए जाहूँ कहिके रास्ता। बेवकूफ कहीं का, तुमको इतना भी होश नहीं होता? अजय। एक लड़की को नहीं बहला सकते, एक लड़की को नहीं फुसला सकते। अजय। दिमाग नहीं है बेवकूफ कहीं का। अजय सरकार। अरे नालायक, जी। जो लड़की आए हैं ना, उसको ऐसे बहलाना, ऐसे फुसलाना, ताकि वो हमारे राज में काम करने के लिए मजबूर हो जाए। हाँ जी सरकार जी। अकल नाम का चीज नहीं दुश्मन कहीं का। जो खाना लेकर के आए हैं ना, जी। तो उस खाना को जाओ लेबर के साथ, सेक्रेटरी के साथ, तुम दोनों के भाई के पास छोड़ देना। हाँ, बिल्कुल। और उस लड़की को बोल देना, जाओ राजमहल में तुम्हारे लिए काम है, काम के बदौलत कौन नहीं जाएगा? जी, उनको भरपूर पैसा भी मिल जाएगा, जी। उनका खाना भी पहुंच जाएगा। इतना बेकार है सारा चीज बोलते हो। लड़की ल बहला फुसला कथे, त मोला बहलाए फुसलाए रही त। मोला तो लगथे दाल में काला हे तइसे लगथे। हमर राजा सरकार के नीयत खराब होथे तइसे लगत हे। अब लगा कर नहीं। सुनत हस दीदी? काय भैया? वो जंगल में बहुत जंगली जानवर हे, तेकर ले ते एक काम कर। का काम हे? ये बासी ला ते हमन ला दे दे। हव गा। हमन ये बासी ला करन करा पहुंचा देत हन। अउ ते ह ना, ये राजमहल में काम कर लेबे। हई, काम करहूं? हव, काबर? ये इहां काम करबे, ते काम के बदला तोर दाम मिलही, अउ दू वक्त तोर रोटी के काम मिलही। सुनत हस? काय? ये ज्यादा काम नहीं हे। हई? ये फुलवारी दिखत हे, तिहां पानी डालना हे, ए टंकी में पानी भरना हे, घर के साफ सफाई करना हे, बस अतना काम हे। अउ वो मोटर लगे हे ना, वो हरा वाला चपकबे मोटर चालू हो जाही, लाल ला चपकबे मोटर ह बंद हो जाही। बस ये थोड़ा थोड़ा काम हे, अउ ये काम ह खतम हो जाही, ते जाके राजा सरकार ला पूछ लेबे कि मैं अउ का काम करंव राजा सरकार, अइसे कहिके पूछ लेबे दीदी। भैया। हाँ। मोर भाई भूख के मारे तड़पत होही भाई। हाँ। ये खाना ल मोर करन भाई त जरूर पहुंचा देबे भैया। एकर बर ते फिकर मत कर, ये खाना ल हमन बराबर करन के पास पहुंचा देथन दीदी। ले ते जा, अउ ते काम में लग जाबे। देख तो दाई, देख तो महतारी, बड़े बड़े आदमी सन जिंदगी में कभू नी गोठियाहूं दाई। ओती जा राजा साहब कर जाहूं दाई, ते कइसे ढंग के गोठियाहूं अउ कइसे ढंग के मोर मुंह ह उलही। गली में सरपंच भैया, पटेल भैया रेंगत रथे, तिहां में गोठियाए तोतरी धर लेथे दाई। ओती जा राजा साहब कर जाहूं ते कइसे ढंग के गोठियाहूं। पर का करबे महतारी, ये बीता भर पेट के सवाल हे दाई। नइ गोठियाबे, नइ बताबे, त जीवन ल कइसे चलाबे? जात हों राजा साहब ल पूछहूं कि मोर लई का काम हे कहिके। पाँव परत हों राजा साहब। खुश रहो, आबाद रहो। तुम ही हो करण की बहन? हाँ राजा साहब, अच्छा। मैं ओकर करण के ओकर बहिनी हों राजा साहब। बहुत बढ़िया। तो हमें ये बताओ, करण हमारे राज में काम करने कब से आते हैं? राजा साहब। हाँ। मोर भाई करण ला 3 महीना होगे तुंहर बंगला में काम करत हे। अच्छा, 3 माह हो गए। हाँ राजा साहब। कोई बात नहीं, बहुत बढ़िया है। अच्छा देखो, हमें ये बताओ, करण जो 3 माह हो गए काम करते आ रहे हैं और उनके कमाई का राशि बराबर मिलता है कि नहीं? राजा साहब। हाँ। 15 दिन के 15 दिन बिल्कुल पेमेंट ला के मोर भाई मोला धराथे राजा साहब। बराबर मिलता है ना? कोई बात नहीं। और देखो, डरने की बात नहीं, सकुचाने की बात नहीं। यदि पेमेंट देने में हमारे सेक्रेटरी या मुंशी के माध्यम से कोई कोताही करते होंगे, हमें बताओ, ताकि दिलाने में हमारा कामयाब होगा। नहीं राजा साहब। ठीक। 15 दिन के 15 दिन बिल्कुल मोर भाई कमा के लाके मोला धराथे राजा साहब। अच्छा, बहुत बढ़िया। अच्छा, हमें ये बताओ, तुम्हारे भाई का नाम क्या है? मोर भाई के करण नाम हे राजा साहब। अच्छा, और कितने परिवार हो? राजा साहब। हाँ। हमन तीन परिवार होथन राजा साहब। तीन परिवार? हाँ, राजा साहब। अच्छा, कौन कौन है तुम्हारे परिवार में? दू झन मोर भाई हे राजा साहब। अच्छा। एक अकेली ओकर बहिनी में हरों राजा साहब। अच्छा, दो तुम्हारा भाई है। हाँ राजा साहब। और एक तुम हो। हाँ राजा साहब। लगता है कि इनके बताने के मुताबिक इनके माँ बाप है कि नहीं, ये हमें पता नहीं। अच्छा, हमें ये बताओ, और तुम्हारे माँ बाप? बताओ, डरते क्यों हो? राजा साहब। हाँ। बचपन के माँ के ममता, बाप के दुलार ला नहीं जाना राजा साहब। अच्छा, इनकी बताने के मुताबिक बचपन से इनके माँ बाप छोड़ करके चल बसे हैं। ठीक। अच्छा, हमें ये बताओ लड़की, तुम्हारे नाम क्या है रे? राजा साहब। हाँ। मोर तो दुखिया नाम हे राजा साहब। क्या बोली? दुखिया नाम हे राजा साहब। ओ, वाकई में बताने से तो ऐसा हमें महसूस होता है, जैसा इनका नाम है, ठीक वैसा ही इनके परिवार का काम भी है। ओ दुखिया, का राजा साहब? तुम अपने इस भरी जिंदगी की कहानी को बताते हो ना, हमें तो बहुत दुख लगता है। हाँ राजा साहब। और हम तुम्हारे इस दुखी जीवन को एक सुखी में बदलने का प्रयास रखेंगे दुखिया, मानोगे? राजा साहब। हाँ। ऐसे कौन से बात हे राजा साहब कि मैं मान सकूं? ओ। तोर बात ला पतिया सकूं? बहुत ठीक दुखिया, बताएंगे तभे जानोगे। हम तो तुम्हें यहाँ काम करने के वास्ते बुलाए थे दुखिया, लेकिन हम तुम्हारी इस कहानी को सुनते हैं ना, तुम्हारे लायक तो हमारे राज में मात्र एक ही काम है दुखिया। का काम हे राजा साहब? वो काम तो बहुत सरल और सहज है, जिस काम को यदि मान जाओगे, तुम्हारी जिंदगी संवर जाएगी, तुम्हारे दोनों भाई की जिंदगी संवर जाएगी और तुम्हारी जिंदगी आलीशान खिलते ही रहेगी दुखिया। ऐसे कौन से बात हे राजा साहब कि मैं तोर बात ओ दुखिया, ये जो काम है ना, देखो हमारी भी जिंदगी ऐसे गुजर रहे हैं, हमारे राज में पटरानी नहीं है, ये हमारे तिजोरी की चाबी संभालो, ताकि हमारे राज में हम जहाँ कहीं भी चले जाते हैं, कहीं भी रुक जाते हैं, हमारे तिजोरी सूना हो जाता है। ये हमारी तिजोरी की चाबी संभालो और हमारे पटरानी के रूप में सजे रहो। छंद कपट मुख चाखिरी और बातन पे लवलीन। हीरा सही तोर काया दिखत हे, अंदर फाकी। ओ दुखिया। राजा साहब। बोलो ना। राजा साहब। हाँ। तुमन ऐसे मत कहो राजा साहब। ओ दुखिया। मैं तोर से 10 अंगरी के बिनती करथों राजा साहब, ऐसे मत कहो राजा साहब। ये तो खुशी की बात। ओ दुखिया, पैर पड़ते हैं हमारे, हम जो कह रहे हैं उस बात में तत्पर हो जाओ, अन्यथा कहते दुखिया, याद रखना। बोलो, क्या चाहते हो? Hello, hello. नहीं राजा साहब, ऐसे तुमन मत कहो राजा साहब, मैं तोर से 10 अंगरी की बिनती करथों। देखो। अरे चिंता से चतुराई घटे अउ दुख से घटे शरीर। अरे पाप पुण्य से लक्ष्मी घटही पापी अउ कहि दे दास कबीर। ओ दुखिया, याद रखो, अच्छे ढंग से सोच लो। वाकई में हमें तो ऐसा लगता है, कहीं घी का बाटल भर करके खड़ी रख दो, घी गिरने वाला नहीं है। यदि घी निकालना होगा तो बाटल को टेढ़ा पड़ना पड़ेगा, ठीक उसी के विपरीत हमें भी टेढ़ा होना पड़ेगा। दुखिया, याद रखना, याद रखना। अरे हार जरे तोर बन कस लकड़ी अउ चुंदी जरे पर हमें उपदेश नहीं करना। अरे अउ खुमान तोर काया जलही पापी अउ धुआं उड़ही ने आगास। और क्या चाहते हो दुखिया? और क्या चाहते हो? क्या चाहते हो? बोलो, क्या है तुम्हारा? ये तो नहीं होगा। याद रखना। एक छोटी नारी अति सुंदरी और मत लगाओ अंग। रावण के 10 शीश कटे, बर नारी के। ओ, हमें उपदेश सुनाते हो? वो लंका का राजा रावण नहीं है, हम तो अपने राज का एक राजा है। कहो, क्या चाहते हो? राजा साहब। अभी भी समझ जाओ। ये तोर महल अटारी। इसी को संभालना है। तोर धन अउ दोगानी। सब तुम्हारा होगा। ये तोर तिजोरी के चाबी। उसी को रखो। तोर महल अटारी, तोर धन अउ दोगानी। ये तोर तिजोरी के चाबी। संभालो। मोर कोई जिस तिजोरी की चाबी आज तक मैं अपने जीवन में पहले बार आज तूने जमीन में रख दिया। अरे एक छोटे से छोकरी, जिस जमीन में हमारे चाबी को कभी जमीन में नहीं रखे थे, जिसको आज तुमने हमारी चाबी को इनकार कर दिया। और अरे लकड़ी जल कोयला भय कि कोयला जल भय राख। ओ। अरे इन पापी ने ऐसे जली न कोयला भय न। और तुम देख ले कमाल, और कहो क्या चाहते हो? बोलो, अच्छे ढंग से बोलो। ना शब्दों को हाँ में बदलो, वरना तेरा प्राण भी खींच दूंगा। कहो क्या चाहते हो? हे भगवान, हे भगवान, तोर लीला अपरंपार हे प्रभु। बुलाओ। दुख हरने वाले, कष्ट को मिटाने वाले दीन दयालु दाता। हेलो, हेलो। हे कृष्ण भगवान, हे मुरलीधर भगवान, विष्णु भगवान, आज मोर लाज ला बचा दे प्रभु। कौन आ गया है जिसको प्रभु प्रभु चिल्ला रहे हो? चिल्लाना है हमें चिल्लाओ, ताकि हम तुम्हारे बचत करके तुम्हारे प्यार करके। बोलो क्या चाहते हो? जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी। ओ। क्रोध अग्नि से तेज है, कलंक काजल से। भगवान, आज मोर लाज ला बचा दे कृष्ण भगवान। बुलाओ। आज अचरा फैला के भीख मांगत हों प्रभु, मोर लाज ला रख दे भगवान। तोर लीला अपरंपार प्रभु। कोई नहीं आएगा यहाँ हमारे सामने। यहाँ तो थर थर कांपते हैं, नाम सुन करके। बचा दे भगवान। और चिल्ला रहे हो, भगवान, भगवान, भगवान। बना देते हैं तुम्हारे। तेरा हो गिरधारी। कोई नहीं आएगा। चिल्लाना है हमें चिल्लाओ। लाज रखो बनवारी। अरे पतेरा लो, देख लो, और अभी भी वक्त है, संभल जाओ। एक बार और सोच लो, वक्त है, वक्त के पहले आ जाओ। नहीं, प्राण भी खींचे जाएंगे, सोच ली। हमें समझाने आ गए हो। आज हमने इस गांव में आकर कहा हमने चूका, लगता है नहीं देखा। या कोई नजारा है? हमला धोखा खा रहे हैं। ओ।